हई देखो हो यार अनहरा के हई देख अरे बाप रे बाप ए बाबू ए लाग नहीं जाई हो ए वहीं से तो बार-बार बाजारे भेज देता रही बतावा ही रतिया के कहां बाजार खुलल है इन साला धा काहे लागता अच्छा रतियो के किरी नु गेला ए बाबू ए केहू बाहो ए बाबू ए मालिक अरे तनी कुछ गरीब दुखिया के खाए के दे दिलो 2-4-10 रुपया बतावा ही रात में कितना बाजार कइल मुश्किल बा वहीं से दाना समझ के खोदता ए बाबू ए हई देखो हो ए बाबू लग दे या मेरा मरद के खोदता रही ए बाबू ए हई अरे बाप हई देखो अनहरा को ए बाबू ए खोद के जाए वाला खोद के चल गेलै ए बाबू लग दे हई देखो हो हई अनहरा के हई देख अरे बाप रे बाप ए बाबू ए लाग नहीं जाई हो ए हई देखो ना हो